तैं कइसे मोला झरवाथस बे? खाए बर टोरत रहेंव गा। साले चोरी करे रहे। काय थपड़ा मारत हे साले, पटक पटक के मार। ए लइका त राजा के भाई हे का बइहा? हमन देखे ला हन बे में। सारा मन जी मार हे का बइहा, देख तो एक थामा के चक्कर म लइका ल पटक पटक के मारत हे। दुहरा ल बुला देबो साले। ते राजा ल फोन लगा। काखर काय काम आगे तेन लगावत हे। अरे गाड़ी चलात हंव, नइ उठांव। एहर फोन ला नइ उठावत हे। ले अउ लगा। ए सारा मन जी मारा हे का बइहा, लइका ल मार डरही का? अरे बार बार लगावत हे का, अर्जेंट होही कुछ के। हाँ जालेश्वर बता। अरे निपोर, तोर नान अकन भाई ला गार्ड मन आमा के बगीचा म मारत हे। अरे कोन गार्ड हे, काखर गार्डन म? अरे वही अडानी के बगीचा म आबे, अउ बने झन आदमी धर के आबे। साले चोरी करे ला बे। अरे दादा, ए का होगे मोर भाई ल रे? अरे उठ ना रे, का होगे रे? ए तुरंत हॉस्पिटल ले गेला। अरे अतका बड़ का गलती करिस मोर भाई ह, तेन तुमन ओला बेहोश के होवत ले मारे हव, हाँ? अरे आमा चोरात रहिस तोर भाई ह। अरे एक ठन आमा बर तुमन नानक पिलुआ लइका ला कउहा मारे हव, चिल्लातेच भर तेने में लइका मुतत भागतिस हे डर मा, तेला तुमन कउहा मार के बेहोश कर डरे हव। बगीचा ल हमन नइ राखबो, तनखा ल तैं देबे का? अरे थोर बहुत इंसानियत हवय धुन नहीं तुंहर ऊपर? तोर ले बेटी बेटा रहितिस त मारतेव का? तुमन आदमी नो जानवर हव, नानक लइका ल पटक पटक के मारे हव। अरे तैं काय करे बहस करथस भई, मार एमन ला पटक पटक के। सही कहथस रे, चलो सारा ला, मोर भाई ल मारबे।